ल्यो भाई छोरे, अपनी इस धरती पे समय तै बलवान कोई भी नहीं है भाई। यो 1 मिनट में राजा ने जमूरा बना सकता है अर भाई जमूरा ने राजा बना सकता है। काल तक जो हम लोग भाई कूदे कूदे हांडण लाग रहे थे, किस्मत का बार बार धन्यवाद दे रहे थे भाई, एक झटके में सारी खुशी को चकनाचूर कर देता है। व्लॉग में आगे चाल के बताऊंगा कैसे क्या हुआ। पहले एक बार दिन कैंडल मार लिया भाई, तड़के तड़क उठते देखता हूँ लुगाई एक पतीला में चम्मच सी घुमाण लाग रही। मखा लुगाई के करण लाग रही? बोल्या माणस घी काढूं। मखा फेर कड़ै गई अपनी वा मधाणी? अब लुगाई ने बताया, बोल्या माणस मन्ने एक नई तकनीक ईजाद करी है भाई, मधाणी धोणी पड़ै भाई, घणे खड़दू खाड़े करणे पड़ै, काढो लगाओ, उसके बाद चलाओ भाई, फिर उसने धो के धरो। तो इसलिए मन्ने आज यो नया तरीका अपनाया, पर इससे मेरे हाथ में दर्द हो गया। आगे तो मधाणी ते काढ्या करूंगी, आज गुजारा कर लियो भाई। लुगाई ने चाय बना के दे दी, एंजॉय लेता हूँ चाय का। लेकर चाय का एंजॉय बड़ जाता हूँ, बाथरूम में जाकर नहा धोई करता हूँ भाई, जोत बत्ती करता हूँ, राम के नाम लेता हूँ। उसके बाद ठा के स्कूटी की ताली में निकल लेता हूँ सीधा दफ्तर के लिए। टाइम होया था 8:30, 9 बजे के आसपास का भाई, जाके देखता हूँ दफ्तर पे कोई भी माणस नहीं पाता। मखा इब के करया जा भाई, होक्का भर लेता हूँ भाई, दो दो घूंट मारता हूँ होक्के की। इतने में आ जाता अपना साजन पायलट का फोन, बोल्या जी कहाँ पे हो? मैं बच्चा ने लेके आ गया, चलो चलांगे आपां। लेके इसने अस्पताल में भी पहुंच जाता हूँ, स्कूटी ठा के वापस घरां। चेक करता हूँ अपने बच्चे की कंडीशन भाई, जमा एक नंबर का बालक था, हंसता खेलता भाई। लुगाई ने मेरे ती पोहा दे दिया भाई, पानी में भिगोया, बोल्या बालक ने खुआ दे, भूख लाग रही होगी इसने। ले जाकर ने पोहा बालक का आगे धर देता हूँ भाई, घणी हाण ती तो नखरे से करता, उसके बाद खुशबू आती है इसने भाई, जाके खाण लग जाता, हाथा में ठा ठा गपड़ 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 गपड़। और भाइयो थाम के पूछोगे भाई, दिल ने कसूती ए शांति मिलती है बालक को खाता देख के। मखा भाई न्याल हो गए, मेरे तो टेंशन बैठी थी काल तक कि मैं खाया है कि नहीं खाया है इसने। इतने में लुगाई ने मेरे आगे ल्याके रोटी टुका टेक दिया भाई, दही ल्याके दे देती है भाई, पालक की सब्जी ल्याके दे देती है। मखा लुगाई या तो वा है जो तने काल बनाई थी, बोल्या माणस बचदी रहगी, इसने खत्म कर दे। चुपचाप कान दबा के लग जाता हूँ भाई रोटी सब्जी खाणे में। तब तक आ जाती है मेरे को भाई खुशबू, कसूती ढाल छो की खुशबू ठा रखी थी। जाके देखता हूँ लुगाई अपने खातर बनाण लाग रही थी पोहा। रे मखा लुगाई मन्ने के मोरनी के भाठे मार रखे थे बे, मन्ने क्यां तै कोनी खुवांदी? बोल्या माणस जो बचदा रह जाएगा सौदा बगाणा पड़ेगा, तू पहले उसने निपटा दे, उसके बाद थोड़ा बहुत पोहा भी दे दूंगी। मान जाता हूँ लुगाई की बात। मखा लुगाई माणसां का तो जीवन इस बात खातर है बे, जो भी सौदा रात ने बचता रह गया उसने निपटावांगे सवेरे उठते। लेके ब्रेकफास्ट का एंजॉय भाई, ठा के अपने प्यारे बच्चे को भाई निकल लेते हैं गाड़ी में बैठ के सीधे एचएयू के लिए। भाई आज देखते हैं भाई कसूती सख्ताई कर रखी थी पुलिस वाले भाइयां ने। जितने भी थ्री व्हीलर, जितने भी टेम्पो भाई, जितने भी ई रिक्शा चाले थी, सबकी सबकी एक लाइन बनवा रखी थी भाई, किसी ने भी बीच में नहीं बड़न दे रहे थे। करड़ा दिल खुश हो जाता भाई पुलिस वाले भाइयां की या मैनेजमेंट देख के। उसके बाद हम लोग पहुंच जाते हैं सीधे एचएयू के अंदर, मिल जाते हैं सोनीपत के तीन चार भाई। बोल्या भाई साहब सोनीपत कद आओगे? फेर थामने बेरा भाई ना तो अपने पास है नहीं। मखा भाइयों संडे वाले दिन सोनीपत आऊंगा, थाम जगह बता दो मन्ने कहाँ क्या बैठ के मीटअप करना सारे भाइयों के साथ। बाकी अपने सोनीपत के जितने भी भाई भाण वीडियो देखे भाई कमेंट करके जरूर बता दियो भाई संडे वाले दिन कड़े किस टाइम पे मीटअप करना भाई, जरूर पहुंचांगे हम संडे ने। और के भाइयां गेल्यां प्रॉमिस भाई, हम लोग सीधे पहुंच जाते हैं डांगरां के अस्पताल में भाई, जो आड़ै खुल रहा था एचएयू के अंदर। जाते ही पूछते हैं, मखा भाई न्यू न्यू करके हमने गिलहरी का बच्चा दिखाणा, बताओ कैसे क्या प्रोसीजर है। इब आड़े प्यारे भाइयां ने बता दिया, बोल्या भाई साहब 18 नंबर कमरे में चले जाओ, उड़ै पर्ची कटेगी भाई 50 रुपया में। बस जाते हैं 50 रुपया की पर्ची कटवाते हैं। उसके बाद पूछते हैं, मखा जी बताओ कहाँ दिखाणा? उनने बता दिया, बोल्या 23 नंबर में जाओ। पकड़ के अपनी पर्ची सीधे पहुंच जाते हैं 23 नंबर में। अब उसके बाद भाइयां ने बताया, बोल्या जी डॉक्टर साहब बैठे, इनको चेक कराओ। भाई डॉक्टर साहब को चेक कराते हैं अपना बहुत ही प्यारा गिलहरी वाला बच्चा। अपना डॉक्टर साहब ने भाई दोनों टांग चेक करने के बाद उसका एक्सरे लिख दिया, बोल्या जी एक्सरे करवाणा पड़ेगा, पर्ची कटवा के ल्याओ। भाई 400 रुपया की पर्ची कटती है एक्सरे की। पकड़ा के ने 400 रुपये पर्ची कटवा लेते हैं। पूछते हैं भाई तै, मखा जी एक्सरे का ठिकाना तो बता दो। भाई ने बता दिया, बोल्या न्यू न्यू करके ओड़े ओड़े चले जाइए। पहुंच जाते हैं हम लोग सीधे एक्सरे रूम के अंदर। आड़ै आते डॉक्टर साहब ने बताया, बोल्या जी पाछली दोनों टांग इसकी सीधी करवा दो, फिर फोटो खिंचेगा। भाई टांग सीधी करवा देते हैं, खिंच जाता है एक्सरे। उसके बाद चालण लागे तो रुक्का मार देता है एक भाई, बोल्या भाई साहब म्हारी भैंस बीमार है, तरवा दो इसने। एक गाड़ी सी पर लुटा के भैंस ल्या रखी थी भाई, बेचारी कसूती बीमार थी, उठ्या नहीं जा रहा था। मैं और साजन दोनों लगते हैं। उसके बाद एक्सरे मशीन के नीचे आती है वा, खिंचवा के ने एक्सरे पे वापस लुटा देते हैं उसी मशीन के ऊपर। उसके बाद बाहर आकर देखते हैं एक बहुत ही प्यारा भाई बड़ा ए भारी कुत्ता ले रहा था भाई, बेहोश हो रहा था जमा ए। धोरै एक अंकल जी बैठा था, बोल्या क्यां खातर पाल्या करो इनने, खामखा भड़क पाल राखे थामने, के ये दूध दे, देख मेरा बुड़का भर रख्या भाई, पिंडी दिखाता, कसूती ढाल पाल राखी थी कुत्ते ने। बताता हूँ प्यारे अंकल जी को, मखा जी सबके आप अपने शौक हो भाई, दूध बेशक ना दे तो रुखाळ तो करे हैं ये। जाणे से पहले हमने डॉक्टर साहब तै पूछ ली थी जी एक्सरे की रिपोर्ट कितनी देर में होगी। भाई डॉक्टर साहब ने बताया था, बोल्या भाई 1-1.5 घंटा लाग जाएगा। मिल जाता हमारे को भाई तकरीबन 1.5 घंटे का खाली टाइम। आड़े एचएयू के अंदर एक बाग लाग रहा है अमरूदां का, लुगाई ने बोली चाल माणस अमरूद लेके आवांगे। हिसार सफेदा नाम तै एक नंबर का अमरूद लाग रहा था भाई, कसूते मीठे होया करे भाई, पाके पाछे तो पूछो ही मत भाई, कच्चे भी स्वाद होया करे भाई। जाके 2.5-3 किलो अमरूद ले लेते हैं यहाँ से 50 रुपए किलो का भाव में। अमरूद छाटण में टाइम लग जाता है भाई 1-1.5 घंटे का। उसके बाद निकल लेते हैं हम लोग, सीधे पहुंच जाते हैं एक्सरे डिपार्टमेंट में। जाके भाइयां ने बताया, बोल्या भाई साहब इसकी टांग टूट कोनी रही। दिखा कर रिपोर्ट पे डॉक्टर साहब को उनने दो सुए लगा दिए। बोल्या भाई साहब इसने ताकत के सुए दे दिए, या खड़ी हो लेगी भाई, कुछ दिन में जमा ओके हो जाएंगे इसकी दोनों टांग। करड़ा दिल राजी हो जाता है भाई डॉक्टर साहब की या बात सुन के भाई, लगवा के के सुबह हम लोग निकल लेते हैं। भाई राह में मेरे ध्यान में आती है, भाई काल अपना बहुत ही प्यारा भाई मोनू आया था, जिसने इन्वेस्टमेंट खातर प्रॉपर्टी लेणी थी। बणा लेता हूँ प्लान, मखा भाई मोनू ने कोई फ्लैट दिवा द्यां भाई, किराए पर चढ़ जागा, 10-15 हजार रुपये किराया आ जागा। उसने भाई हिसार में एक प्रॉपर्टी है भाई, जिसमें फ्लैट मिला करै, पहुंच जाते हैं हम लोग सीधे उसे साइट पे। बड़ते ऑफिस में मैनेजर साहब ते मिलते हैं, उसके बाद बताता हूँ, मखा जी इन्वेस्टमेंट खातर हमने कोई प्रॉपर्टी चाहिए, ऐसी प्रॉपर्टी दे देना जिसकी चाबी मिले भाई, फ्लैट वाले का भरोसा नहीं होता। बुकिंग के टाइम पर तो ये बताते हैं, बोले भाई साहब 1.5 साल के अंदर आपके हाथ में चाबी दे देंगे, पर भाई 1.5 साल कद में का 15 साल बन जाते हैं, बेरा नहीं पड़ता। आड़े मैनेजर साहब ने म्हारे गेल एक माणस कर दिया भाई, ले जाके हमने फ्लैट दिखाता भाई, 3 BHK flat था, ठीक ठाक सा ए बन रहा था भाई। देख के फ्लैट हम लोग जैसे ही वापस आए गाड़ी के पास, साजन ने म्हारे ते सुणा दी एक कसूती बुरी खबर। बोला जैसे आप आड़े तै गए थे भाई, बच्चा ने पांसे मारे भाई, इसका मिंगण लिकड़ गया और साथ में पेशाब लिकड़ गया, उसके बाद सीळा हो गया यो। सुण के ना साजन की बात भाई दिल करड़ा बैठ जाता है। मखा भाई ऊपर आले की मर्जी के आगे अपनी कुछ नहीं चलती, कोई दिक्कत वाली बात नहीं, इसका अंतिम संस्कार करांगे, खड्डा खोद ले। पड़ोस में तो साजन लेके आ जाता भाई टाइल का टुकड़ा, खड्डा खोदते भाई, माटी देते भाई, माफी मांगते भाई, म्हारी वजह ते जै तने कोई कष्ट पहुंचा तो माफ कर दिए हमने। दे के ना अपने प्यारे बच्चे ने अंतिम मुट्ठी माटी की भाई हम लोग निकल लेते हैं, सीधे पहुंच जाते हैं घरां। टाइम हो गया था भाई 4 बजे के आसपास का, जाते ही लुगाई ने चाय तैयार कर दी। भारी से मन से भाई चाय पी रहे थे हम लोग, तब तक बज जाती है बाहर गेट की घंटी। बाहर जाके देखता हूँ भाई जींद तै आ रहे थे दो बहुत ही प्यारे भाई, बोला भाई साहब स्पेशल आए आप ते मिलण खातर। और के भाइयों के साथ आए लो, जैसे ही भीतर गया था भाई दोबारा फिर गेट की घंटी बज गई। भाई हमारा बहुत ही प्यारा दूध वाला भाई पहुंच रहा था भाई, घलवा के दूध मैं भी ठा के स्कूटी निकल लेता हूँ दफ्तर के लिए। और आज तो आड़े भी अपना एक नंबर का सूत बैठ जाता भाई, हुक्का भर के रेडी दे रखा था, बैठ के मारते हुक्का के दो दो घूंट भाई, बोला बतलाई करते, उसके बाद पहुंच जाता हूँ सीधा ससुराड़। माता जी राम राम। और पुष्पा के कर रही है? नमस्कार जी। नमस्कार। सब्जी बनावां, हाँ, जा। न्यू तो ऊपर सारा कुणबा लाग रहा है सब्जी में। खाली कुकर धर रखा तेज गैस पर, वो भी। थारा रुपये फालतू हो गए, सब क्या ना फूकोगे? हैं, ना सुधरान होगी थारी पुष्पा, ध्यान नहीं रखती एक भी चीज का। इनकी सासू की हो रही है। माता जी तो बूढ़ी होगी ना, भी ध्यान रहे, बहू का फर्ज है माता जी ध्यान रखना। ना। तो? सासू ने रखना। सासू रखेगी, फिर बहू क्या क्या रखेगी माता जी? बहू ने बुद्धो के रखेगी, न्यू कहे कि मैं रसोई छोड़ के भागूंगी। ओए होए, ना माता जी, न्यू स्वाद नहीं आओगा। ले बेबे, मैं संभालूंगी। आपका तो जो ना स्पैन थोड़ा छोटा है, आगे बहू ने संभालना मामला। ना कहिया। न्यू तो करो भाई पुष्पा। स्पैन मेरा छोटा हो जा। उसका कोई भरोसा नहीं। ये तो बाट देखे जावे, क्योंकि स्पैन तो बंडा छूट जावे मेरा। हैं? ये लो जी। हैं? मतलब ये बात करूंगी, मैं छोड़ दूंगी, तू ठीक हो जा। भाई, म्हारा लेकर किम्मे कर ले। किम्मे कर ले। म्हारा नाम नहीं है। योगा करते जो मर्जी, ओके हो जा तू। पड़ा कितने फर्क उससे है? छोड़ दिया, मैं 10 दिन करा, मेरा काम आ गया, फिर बीच में दिवाली की सफाई का लग गया। फिर वो काम चला गया, उल्टी लग जा। दोबारा मैं आपे करूंगी, वो तो कौन कर दी जी। क्या तै? 8000 रुपया कौन देवा अरविंद? फिर उस पर उल्टे तो ले ले, उनको तो 21 दिन में उल्टे भी दे देंगे। हाँ। हैं? उनने कह दे, भाई, मेरे को नशा ही आई। तू उल्टा है ना, छोड़ दे, तू तो करे तो जा करे, दे रखे हो, खाई जा करे। ना माता जी, पैसे भी क्यों खराब करे? अरे वो दे रखे हो तो पूरे कर लो। हाँ, दे रखे हो। जा लिए पूरे, महीना हो गया। 20 दिन का तो ठेका था उनका, 20 दिन में उल्टे देंगे। उल्टे मांग ले यार, मैं देखना आऊंगा। 10 दिन का तो करया ही नहीं। 10 का करया। हमने फिर मैं सफाई कर 8000 30 दिन के थे, 10 दिन के काट लेंगे हमें। न्यू कहा भाई, थम पांच उल्टे दे दो, तीन थम रख लो। क्यों माता जी? ठीक है ना? हाँ, दो ढाई जो देंगे, मरे तो अच्छे की मैं तो आओगे। चलो तो कर लो थम तैयारी, हम संभालते वाली खेलांगे आज। आज वाली का सुबह में के? हाँ, मैसेज तो आ रहा, देखो कट्ठे होंगे कि नहीं होंगे। अब थोड़ी आनी आप पुष्पा के साथ हासा बोली करने के बाद ठा के स्कूटी उल्टा है घरां चला जाता हूँ। जूते जाते पहरने थे वाली खेलण खातर। तैयार त्यूर होकर जैसे वापस गया वाली खेलण खातर, बे ग्राउंड में कोई नहीं पाता। इतने में आ जाता अमेरिका ते फेसबुक वाले भैया का फोन, बोला, भाई साहब, इस हफ्ते के आपके अगले विजेता हैं मलकीत सिंह, क्रिस गिल, विपिन जिंदल, रवि कथूरिया, राजेश कुमार, सतीश सैनी और प्रदीप मुहल भाई। अब मार के हुक्के की दो दो घूंट भाई पहुंच जाता हूँ वापस घरां पे, बिना डिनर करे फिर पकड़ लेता हूँ खाट। और इसी के साथ आज का व्लॉग यहीं समाप्त करते हैं। सारे बाण भाइयां ने अजीत राणा भाई के राम राम।